अरे माताजी रा देवलिए, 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 घाल्यो रे हिंडोळो, घाल्यो रे चकडोरो। लखतो आवे ने लख जावे मोदी माँ। गुरुदेव पधारो। बोलो हिंगलाज मात की। अरे एड़ा मोरा माताजी पाली में बिराजे, पाली में बिराजे, दुनिया दर्शन आई मारी माँ। अरे एड़ा मोरा माताजी पाली में बिराजे, पाली में बिराजे, दुनिया दर्शन आई मारी माँ। अरे हिंगलाज मारा देवलिए, घाल्यो रे हिंडोळो, घाल्यो रे चकडोरो, लखतो आवे ने लख जावे मोरी माँ। और हमारे भोलापुरी जी महाराज यहाँ आके मेरे को आशीर्वाद दे देंगे एक बार, तो हमारा तो जीवन सफल है। यहाँ पधारे बाजी, एक बार मेरे को आशीर्वाद जरूर देने के लिए पधारे आप। अरे पधारो, पधारो। हमारे भोलापुरी जी महाराज के लिए एक बार जोरदार तालियों से स्वागत करें। 1 मिनट बाबूजी, 1 मिनट। मारो नचावा नचावा रो काम कोनी, मारा तो खाली माथा माथे हाथ रखने आशीर्वाद दे दो तो ही बेड़ो। पधारे आप एक बार। अरे हिंगलाज मारा देवलिए, घाल्यो रे हिंडोळो, घाल्यो रे चकडोरो, लखतो आवे ने लख जावे मोरी माँ। अरे एड़ा मोरा माताजी पाली में बिराजे, जूना मठ बिराजे, दुनिया दर्शन आई मारी माँ। देखिए, हमारे बाबूजी के लिए एक बार जोरदार तालियों से स्वागत करें। जय हो। जय हो। अरे घेर ने घुमाळो मारी, पेरण तारे घाघरो, पेरण तारे घाघरो, ओढ़णा दकानी रो चीर मारी माँ। अरे घेर ने घुमाळो मारी, पेरण तारे घाघरो, पेरण तारे घाघरो, ओढ़णा दकानी रो चीर मारी माँ। एड़ा मोरा माताजी पाली में बिराजे, जूना मठ बिराजे, दुनिया दर्शन आई मोरी माँ। ओ श्री अन्नपूर्णा मात की, बोलो हिंगलाज मात की, बोलो उमापति महादेव की। ढोल ने नगाड़ा मारी, गेरा गेरा वाजे, गेरा गेरा वाजे, झालर री झणकार मारी माँ। अरे ढोल ने नगाड़ा मारी, गेरा गेरा वाजे, गेरा गेरा वाजे। डाला रीझणहार मोरी माँ। अरे हिंगलाज मारा देवलिए घाल्यो रे हिंडोळो, घाल्यो रे चकडोरो, लखतो आवे ने लवदावे मोरी माँ। देखिए, आज री जागरण में माताजी माँ हिंगलाज माँ रा, माँ ने कुण कुण बुलावणी चावे, एक बार दोनों हाथ ऊपर करे। आज री जागरण में जको बुलावणी चावे और माँ ने याद करे, केवे, अरे आवणो पड़ेला माताजी, आवणो पड़ेला। आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। ए बाळकिया बुलावे, अरे टाबरिया बुलावे, दर्शन देवणा पड़ेला। आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। जय हो। ए नाडोल री धणियोणी देवी आशापुरा आवो। ए नाडोल री धणियोणी देवी आशापुरा आवो। ए सोनाणा रा भैरू, अरे होनाणा रा भैरू संग में लावणा पड़ेला। होनाणा रा भैरू संग में लावणा पड़ेला। आज री जागरण में माताजी आवणो पड़ेला। टाबरिया बुलावे, अरे बाळकिया बुलावे, अरे टाबरिया बुलावे, दर्शन देवणा पड़ेला। आज री जागरण में मैया आवणो पड़ेला। ए पाली री धणियोणी देवी रमता पधारो। ए जूनामठ री देवी थे तो रमता पधारो। ए पाली वाळा भैरू जी ने लावणा पड़ेला। पाली वाळा भैरू जी ने लावणा पड़ेला। आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। ए बाळकिया बुलावे, दर्शन देवणा पड़ेला। आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। ए धर्मधारी री गाजण माता रमता पधारो। हरी री गाजण माता रमता पधारो। ए मंडोवर रा भैरू, अरे मंडोवर रा भैरू संग में लावणा पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला। आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। आवणो पड़ेला माताजी, खेलणो पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला। भैरू जी, माजी सा। जय हो। भगत बुलावे माताजी रमता पधारो। ये जूना मठ री मैया थे तो रमता पधारो। अरे आज री जागण में, अरे आज री जागण में आका देवणा पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला। अरे भगत बुलावे, अरे टाबरिया बुलावे, दर्शन देवणा पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला। आज री जागण में दर्शन देवणा पड़ेला। बोलो श्री जगदम्बे मात की।